सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज होयत लोकसभा चुनाव 2024 के मतगणना। एग्जैक्ट पोल मुताबिक फिन से बन सका हथन मोदी देश के प्रधानमंत्री। उन्हें कांग्रेसी राहुल गांधी भी ठोक रहलन है जीत के दावा। कांग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे कहलन कि भाजपा के 400 पार के दावा होय गलत। मतगणना लेल देश भर में सुरक्षा के कैल गेल है पुख्ता इंतजाम। सेंटेक्स 2507 आउ निफ्टी 733 अंक उछलल। ताज एक्सप्रेस में लग गेल आग। सारण में सेंट्रल बैंक के अपहर शाखा से 9 लाख रुपया के हो गेल लूट। पुलवामा में लश्कर के दूगो शीर्ष कमांडर के पुलिस के जवान मार गिरौलन। मेक्सिको के पहिल महिला राष्ट्रपति बनलन कॉल्डिया शिनबाग। गाजा में इजरायली हमला लगतरिये जारी है। फिलीपींस गेलन यूक्रेनी राष्ट्रपति जेलिस्की। टिकटॉक से जुड़लन अमेरिका के पूर्व राष्ट्रपति ट्रंप। कुछ घंटा में उनका 11 लाख फॉलोअर हो गेलन। 6 तारीख के बोध गया के चीवरदान में मुख्य अतिथि के रूप में भाग ले सकहत बिहार के राज्यपाल। फतेहपुर और शेरघाटी में लोग कैलन पुलिस बल पर हमला। गया जी रबर डैम के पानी इतना गंदा है कि आदमी ओकरा में नहा न सकहत। गुरुआ के मंडा में भौक चाल वेब सीरीज के शूटिंग कैल गेल चालू। और अब कुछ खेल के समाचार। टी20 विश्व कप में दक्षिण अफ्रीका श्रीलंका के चारों खाना कर दिलक चित। बड़े दिन बाद नामीबिया ओमामा के सुपर ओवर में विश्व कप में हरौलक। नॉर्वे शतरंज में प्रज्ञानंदा और वैशाली के हार के सामना करे पड़ल। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि मानसून पकड़ रहा है तेजी से रफ्तार। अभी गर्मी है, गर्मी से बचथिन। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।